देश म कोरोना के नवा वेरिएंट के दस्तक के बीच पूरा देश म कोविड मॉक ड्रिल करे जावत हे, लेकिन छत्तीसगढ़ के बिलासपुर म बनाए गए संभागीय कोविड अस्पताल म मॉक ड्रिल के नाव म केवल औपचारिकता निभाए जावत हे। केंद्र सरकार के निर्देश के बाद भी अस्पताल के व्यवस्था मन ल दुरुस्त नइ करे गइस। लिफ्ट के हालत खराब हे। जिम्मेदार इहां के व्यवस्था ल दुरुस्त बतावत हे। जब लिफ्ट म सीएमएचओ अनिल श्रीवास्तव खुद फंस गइस, तब ये बात समझ आइस के लिफ्ट म खराबी हे। अइसे म अंदाजा लगाए जा सकत हे के स्वास्थ्य विभाग के ये लापरवाही कोविड मरीज मन बर खतरनाक साबित हो सकत हे।